उन्हीं जो उनवान आहे अध कलंदर छोकरी। वाह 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 वाह। तो मंझा वरतो जन्म आहे सभिनी पोपटन, अध कलंदर छोकरी तुंहिंजो कहिड़ो आवतन। वाह वाह। तो मंझा वरतो जन्म आहे सभिनी पोपटन, अध कलंदर छोकरी तुंहिंजो कहिड़ो आवतन। दिल जे सेवण में वरी थी लॻे तुंहिंजी धमाल, इश्क जे नारे पुठियां ग़म नचे थो ॾेई छाल। जिस्म मां निकिरी वञी को थिए थो लाज़वाल, रूह खां विछड़ी वरी को पयो ॻोल्हे बदन, अध कलंदर छोकरी तुंहिंजो कहिड़ो आवतन। वाह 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 वाह। काल काल तंबेले मंझा जाग जो घोड़ो चरियो, संज पाए सिक जो पए हवाउनि में तरियो। हिणक हुन सां गॾु हुई ख़ाली ख़ाली परवरियो, तुंहिंजे बारे में न पर कुझु ॿुधायो बादलनि, अध कलंदर छोकरी तुंहिंजो कहिड़ो आवतन। तोखे पंहिंजूं सरहदूं, तोखे पंहिंजा ज़ाविया, मुंह में तुंहिंजो मुल्क हो। तोखे पंहिंजूं सरहदूं, तोखे पंहिंजा ज़ाविया, मुंह में तुंहिंजो मुल्क हो। पर इहो ॼातो न तो क्रिसमस जी शाम जो चर्च तुंहिंजे लाइ चरिया, सिज खे अख में विझी आसमां पातो न तो। क्रिसमस जी शाम जो चर्च तुंहिंजे लाइ चरिया, सिज खे अख में विझी आसमां पातो न तो। तर्जुमो पंहिंजो कयो नऊं वरी नातो न तो, म्याण में तलवार कई कंध खाई आसूती। दर्द जंग जूं विया करे सपना पंहिंजा सभु क़तल, कंहिं बि ज़ख़्मी ख़्वाब खे सीने सां लातो न तो। म्याण में तलवार कई कंध खाई आसूती, दर्द जंग जूं विया करे सपना पंहिंजा सभु क़तल, कंहिं बि ज़ख़्मी ख़्वाब खे सीने सां लातो न तो। कलर पोठा कारड़ा वण वॾा ॼण ॿारड़ा, वेकरो कप वाह जो निम नंढी ॼण छोकरी। कलर पोठा कारड़ा वण वॾा ॼण ॿारड़ा, वेकरो कप वाह जो निम नंढी ॼण छोकरी। लाड़ जे लहजे विचां डंड खे ॻातो न तो, मुंह में तुंहिंजा सभु सुञा पट केसी पिया हुजनि, अध कलंदर छोकरी तुंहिंजो कहिड़ो आवतन। मूं ॿुधो हो थी परे तूं वञी थींदीअ जबल, अक जी फुलड़ीअ मंझां तूं वरी ईंदीअ फुटी। लक तां लहंदे मथां अक तुंहिंजो पिया पुछनि, भिट भिट जी भर मंझां कर्क वारी कासबो, पेर तुंहिंजा दिल रुबा मूं तलाशा माठ में। भिट भिट जी भर मंझां कर्क वारी कासबो, पेर तुंहिंजा दिल रुबा मूं तलाशा माठ में। वेझो वीरा वाह जे आमूं साम्हूं सारधरो, रूपले कोलीअ संदे पट जो पासो वठी। अंचलासर चूड़ियो ॻोठ कोल्हिन जा सभई, घोड़ी मंदर छोकरी तुंहिंजो कहिड़ो आवतन। आई मुसाफ़िर छोकरी तुंहिंजो कहिड़ो आवतन, अध कलंदर छोकरी तुंहिंजो कहिड़ो आवतन।